तो संगवारी हो, भंडारा अतेक अकन मिल गे हे कि सब झन देखो कैसे कर करके खावत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं पहुंच गई हूँ फिर से अठवाही के दिन माता के दर्शन करे बर। आज हरय हवन, तो मैं अकेला गे रहे हूँ, ये तो अपन ड्यूटी चले गे रहिसे संगवारी हो, त मैं यहाँ अकेला गे रहे हूँ। अउ ये दे हमर डिम्पल मस्ती करे के चालू कर दिस। अब एती बर अभी चलत हे पाठ पूजा, जो कि भाभी भैया मन बैठे हे, ये मन भाभी माँ मन ए मन बाहर में बैठे हे। अउ बड़े पापा, बड़ी माँ, भैया भाभी अउ बाकी भैया भाभी मन सब अंदर में बैठे हे। हमन हॉल में रहे हन, काबर कि वो रूम पूरा भरे रहिस, ओकर वजह से यहाँ पाठ चलत रहिस हे। त फिर संगवारी हो, मैं यहाँ, त संगवारी हो, एमा बैकग्राउंड आवाज़ ये वजह से देथन, काबर कि पूरा गाना वाना चलत रहिस हे, तो अगर आवाज़ दे के बनातेन तो बाद में एडिट नहीं हो पातिस, ओकर वजह से आवाज़ ला बाद में देथन। कैमरामैन भाई बड़ा खुश होत रहिस देख के कि वीडियो वाली दीदी आए हे बोल के, ओला भी पूछत रहिस हे कि दीदी भैया कैसे नहीं आए हे बोल के। तो अंदर से पूजा पाठ करके भैया भाभी निकल गे बाहर में, वो का बोलथे त खप्पर मेर पूजा करे बर। तो संगवारी हो, वीडियो में कंटिन्यू बने रहो अउ देखत रहो एकर बाद का का होइस हे तेला। तो अंदर में पूजा पाठ होए के बाद में आगे हॉल में हवन के कार्यक्रम करे बर। अउ मेर सब्बो बड़े पापा, पापा, दीदी, भैया, भाभी सब झन एक साथ सकलाए रहेन। अंदर फुल होए के कारण कुछ कुछ लोग मन बाहर में बैठे रहिस हे संगवारी हो। अउ मैं बैठ गे रहेंव दरवाजा में वीडियो बनाए बर। तो संगवारी हो, ए मेर का बोलथे त तैयारी नहीं होए रहिस हे, त सबके बातचीत ह चलत रहिस हे। ओम स्वाहा स्वाहा। ओम शिवाय स्वाहा, इदम शिवाय नमः। स्वाहा, स्वाहा, स्वाहा। त संगवारी हो, इतना धुआं हो जात रहिस हे, मेर का बोलथे, सांकड़ा किथे, सांकला किथे, तो इसने डालने वाला बहुत हो गे रहिस हे, अउ लकड़ी थोड़ा कम पड़ जात रहिस हे, तो धुआं के वजह से इतना टाइम तक के हवन होइस हे, बार बार, बार बार धुआं हो जाए, ओकर वजह से। ओकर बाद फिर हो गे आरती के बेरा, तो करे हन माता जी के आरती। ओकर बाद आरती पूजा करे के बाद निकल गेन हमन ह भंडारा खाए बर शीतला मंदिर, गोंदवारा के शीतला मंदिर। तो संगवारी हो, आप मन भी करो माता के दर्शन। देखो संगवारी हो, ये माता के दर्शन करो, ये हरे गोंदवारा के शीतला माता। ओकर बाद दर्शन करे के बाद हमन पहुंच गेन मंदिर के, जहां जोत जले रहिस हे, जोत के दर्शन करे बर पहुंच गेन संगवारी हो, आप मन भी दर्शन करो। तो संगवारी हो, भंडारा अतेक अकन मिल गे हे कि सब झन देखो कैसे कर करके खावत हे। अरे, मोर फोटो नहीं खींच रही। हाँ? ये देखो, ये देखो। भंडारा मिल गई। लेना। देखो संगवारी हो कैसे खावत हे, इतना ले ले खावत हे कि पूछो मत। अब वीडियो बना के बनात हन त कति बार मुड़ी बन जाएगा। ए मौसी मन खाना खाथे। वहाँ देख, का कहा थे? खाना खावत हे। वो दे श्याम बैठे और मामा वो सुंदर। जगला भी छोड़ के आना है। नहीं कहा वो दे नानी मन खाना खाथे। पतरी तक नहीं बचा। पतरी मन ला ढुला दे तरिया म। इतना सारा भंडारा जल रहे कि सब जन खा खा के उड़ गया, बच गई बस। हाँ। अब पीछे वाले नहीं दी सीख रोवा थे, बैठ ले पीछे डारो। मुंह काला पोछत बार बार बार। अब ये पसीना में रोवा थे। पसीना में रोवा थे। मामी बाहर हंसत हे। कैसन मामी ओती बर रोवत मोबाइल चलात हे। ओती रोवत हे। हाँ, हाँ। अतना सारा झोंक डरे हदरी खानी तो करती। ए दे, पूरा तरिया में चल दे। तो संगवारी हो, फाइनली खा के आ गेन हमन भंडारा। अउ यहाँ आए के बाद चलत हे कुंवारी कन्या मन के भोजन। भैया भाभी मन सब मिल के खवात हे। अउ हमर डिम्पल ह तो कई एकदम अच्छा से खाए, रो रो के खाए हे। त संगवारी हो, करथन आज के वीडियो ला यहीं समाप्त। अब नेक्स्ट वीडियो देखहू विसर्जन के, जो कि आ जाही कल हमर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।